नमस्कार, जय श्री राम। चाची माई दीदी बहनी बुआ सबसे राधे राधे, हर हर महादेव, जय माता दी। और आप लोग के बीच में मैं एक नाच गीत लाई हूँ चूहा के ऊपर। आप लोग अच्छा लगे तो कमेंट बॉक्स में जरूर बताना, और नए होना तो चैनल को लाइक शेयर सब्सक्राइब जरूर करी है। और आप लोग दया दृष्टि से बनेले रहा, 2 मिनट के टाइम दे दल करें। वीडियो 2 मिनट के रहा, आप लोग फुल वीडियो देखल करें। और आप लोग चैनल बनेले हुए कमेंट करिए प्यारा प्यारा से। आप लोग के चैनल हमने भाई हम सर्च करब, और हम सब अपना काम करें, जलने वाले जलते रहें। और आप लोग से यही निवेदन बा कि आप लोग काम पे फोकस करें, किसी के बात पे केयर ना करें। कोई क्या कह रहा है उस पे इग्नोर कर दो। चलते हैं, शुरू करते हैं। सखी रतिया में मुसवा बवाल कइले बा, सखी रतिया में मुसवा बवाल कइले बा, बवाल कइले बा हो बवाल कइले बा, सखी रतिया में मुसवा बवाल कइले बा, सखी रतिया में मुसवा बवाल कइले बा। अरे सासू के साड़ी काटई ससुरु का कुराता, सासू के साड़ी ससुरु का कुराता, अरे ननदी के ओढ़नी में छेद कइले बा, सखी रतिया मुसवा बवाल कइले बा, सखी रतिया में मुसवा बवाल कइले बा, बवाल कइले बा हो बवाल कइले बा, सखी रतिया में मुसवा बवाल कइले बा। अरे जेठहू का साट काटे जेठनी का चुनारी, जेठ के साट काटे जेठनी का चुनारी, अरे ननदी के चोली में होल कइले बा, सखी सखी रतिया में मुसवा बवाल कइले बा, सखी रतिया में मुसवा बवाल कइले बा, बवाल कइले बा हो कइले बा, सखी रतिया में मुसवा बवाल कइले बा। अरे देवर का टोपी काटे, देवर का टोपी काटे, देवरानी का लहंगा, देवर का टोपी काटे, देवरानी के लहंगा, अरे ननदी के गलवा में छेद कइले बा, सखी रतिया में मुसवा बवाल कइले बा, सखी रतिया में मुसवा बवाल कइले बा, बवाल कइले बा हो बवाल कइले बा, सखी रतिया में मुसवा बवाल कइले बा, सखी रतिया में